जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा प्रसाद जी की बहुत ही सुंदर। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। छोकरा मन कथे, भाग कर काबर होही, के ल पहिली फरो तहान ओती जाहू जी। इधर सामने डट के निवेद, दाई मन घलोक डटो। इधर आओ का। आज ले कैमरा मेमरा ला तीर में लगवाहू, सब ला गड़बड़ करथे, है ना? कभी भी लगवाना है, तीर में लगवा दो, वो पीछे खाली कर देथे ना। आओ, इधर डटो कथों, इधर आओ। अउ वहीं ते मन ओती बैठी, इधर डट के बैठो, इधर आ खसक। हाँ कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम का नाम है? रामचरित मानस। अरे मानस ला देवैया कोन है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे दुनिया के उद्धार होत हे, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कलयुग में केवल रामायण अउ राम के नाम, इही दुनिया ल तारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में यज्ञ हवन तपस्या नहीं कर सका, कइसे? कोनो दान दे के तर सकबो हरिचंद सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोनो सेवा करके तर सकथस सरवन सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कलयुग में केवल राम भजन अउ रामायण दुए ठन कारण हे तरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती संत महात्मा मन सब उपाय बनाथे, धर्म काम में भगवत कथा का आयोजन करथे। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। कइसे? अब इहाँ रामायण सुने ला आगे, त इहाँ चतुरई छोड़ के आना है भाई। हाँ, चतुरई करबे नहीं, तेल भगवान जानथे। हाँ, ते कतका चतुर हस तेल। कइसे? मन करम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। कइसे? एकर बारे में कतको जानने वाला है, हमर ले अउ बड़े-बड़े कथा सुने हैं, है नी? ता वो चतुराई छोड़ दे, अब दीन भाव से कथा सुनबे तब तोल कथा समझ आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन क्रम वचन से भगवान के कथा जहाँ भी होत हे नी, हाँ, ओला ध्यान लगा के मन से सुनना चाहिए। मन क्रम वचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। हाँ, ओकर कर चतुराई नहीं चले दादा। हाँ, वो जतका चतुरा हे तो ओकर ले बड़े चतुरा नहीं हे ना हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तुलसीदास असन लिख दिस, है नी? हाँ, मैं, मोर बुद्धि नहीं पूरा दादा। हाँ, हरि अनंत हरि कथा अनंता। त तुलसीदास असन लिखइया कहाथे के कर मोर बुद्धि नहीं पूर सके में, त अउ कोनो मइनसे हमन बुद्धि ल पूरो सकथन में? जे कथे रामायण ले तइसे हे कहिके नहीं, त ओकर तरवा ल फोरे के लइक हे, मैं बता दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्यादा ज्ञानीपना, हाँ, बताथे नहीं, त वो कथा नहीं जाने वो, वो केवल अपन आप के बड़ाई करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तुलसीदास असन ह शरणागति हो गे, है नी? हाँ। कभी न मैं चतुर कहाऊं, अब मति अनुसार राम गुण गाऊं। कइसे? त 2 साल जे गांव रामायण हो गे ना, तो गांव के मन ज्यादा चतुर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे प्रसंग ह कन्हो करके रहा है दादा, है नी? रामायण के प्रसंग का, रामायण के एक ठन दोहा, एक ठन चौपाई, एक ठन छंद, एक ठन सोरठा, जीवन में ते उतार लेते नी। हाँ, कांड में मत जा, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुनिया कांडे के सेती मरत हे। कांड काला कथे? घटना ल कथे का? कइसे? त ते काबर कांड करत हस तमाशा? कन्हो करके होय तोला समझे के बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बस अतकी मर गे आदमी, एकरे सेती रामायण नहीं समझ पात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमन एकरे सेती दुख भोगत हन, रहा तो ए देह। दूसरा ल अजमाइच में भुला गेन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कथा समझ नहीं आय, रामायण के प्रभाव आदमी पड़त नहीं है जी। गांव गांव रामायण होथे, कारण का है? जे गांव ज्यादा रामायण होथे, उही गांव बिगड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जे मन समिति वाला है, उही खा खुआ के पैसा राइट। हमर 12 महीना है कथा बोलना। कइसे? अउ जे गांव ज्यादा रामायण होथे नहीं, उही गांव ज्यादा मंदवा पाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन समापन है, वो दिन तिहार है उनकर। मानथस? अब नहीं मानत नहीं, पांच ठन मंडली में जाके देखबे ते। जे दिन समापन है, तो अध्यक्ष लेकर सब झन, हाँ, वो दिन तिहार है उनकर। काबर गांव भर के पइसा ओकर जेब में, जादा पइसा होगे त चाबत हे, कइसे करही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जगह के ध्वस्त हो गे हे, है नी? त अइसन मत करो भाई। हाँ, पइसा सकले से मतलब नहीं हे, मंडली बनाए से मतलब नहीं हे। अरे एक आदमी सुधर जा तोर मन से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धन सकलत हन, नेतागिरी में सब समय ल बर्बाद करत हन। रामायण होथे, फलाना नेता ल बलाओ, कोनो संत ल बला, वो नेता का करही, बोल्डर गिट्टी ल खा हे ते, कतको के रोड ल खा हे, कतको के आवास ल खा हे, कतको के बांध के पइसा ल खा हे, तेहा ये धर्म मंच में आ सकथे? कइसे? त नेतागिरी होथे नहीं, तिहां मैं रामायण में जाबे नहीं करों, मैं हाथ जोड़ के विनती कर देथों, बला। राजनीति करही ते झूठ बोलही, खबड़ा रही ते राजनीति करही, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धर्म मंच हे अउ धर्म मंच में हमी मन हिंदू मन अपन कर्म ल बिगाड़त हन, त वो धर्म मंच सुधर सकथे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कोनो संत ल बला, कोनो महान पुरुष ल बला, वो भले कहीं झन जाने, लेकिन ओकर देखे मात्र से, दर्शन से सफल हो जाही। मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? केवट ह जानत रहिसे वेद पुराण, डोंगा चलाए बेचारा, लेकिन भगवान ओला अपनाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब कहींच नहीं जाने ती तो संत हे जी, अउ जे मैं जानथों कथे नहीं, वो कहींच नहीं जाने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मैं रामायण ल जान डारे हूँ कही नहीं, हाँ, ओकर बबा नहीं समझ सके हो। अउ जे मैं कहींच नहीं जानों कथे ती जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रामायण के एक ठन दोहा, एक ठन चौपाई, एक ठन छंद कहाँ से भी निकले, ओमे अनेक प्रसंग हे दादा। हरि अनंत हरि कथा अनंता। रामायण अइसे चीज हे, एके जगह ते जीवन भर बोलत रबे नहीं, त अलग-अलग रस रोज निकलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये भाव। अब एला जे समझ गे ते रामायण ल जान डारिस, अउ जे एदे कल अइसे किहिस नहीं, त वो नहीं समझे रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली मार। ये रामचरित मानस ल देवइया कोन हे? एला कोन दिस हे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हार संगवारी ओकरे कृपा से ये रामचरित मानस हमला प्राप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात, शिव जी महाराज कैलाश में निवास करे हे, नावा नेवा नीन पार, एती ल देखना, अंते ल देखथस कोचक तोला। अवइया जवइया ल देखबे, कथा होथे हो। कथा म ध्यान दो, अंते देखू ते मन सोच समझ के बइठो। मैं बोलइया हूँ, मैं भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दे तब कथा म आनंद हे, अंते तंते ल देखे बर थोरे आए भाई। ये दहा ला देख, अंते ल झन दे, ये दारी छोड़त, ये दारी अंगरी बताऊं। नाम नहीं जानहू त लुगरा कलर ला जानहू, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर शिव जी महाराज पार्वती ल नावा नेवा नीन लाने हे अउ कैलाश पर्वत में बइठ के दादा माला धर के, अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। राम राम, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे जी। भगवान के नाम, आँखी मूंदे हे शिव जी, अब माला जाप करे लग गे भोलेनाथ के दरबार। तग आज माला जाप करके बइठे गे, नावा नेवा नीन पार्वती लाने हे ना, न हाथ के पानी नहीं पीस, न ओकर संग गोठियाइस नहीं। पार्वती कथे आई, अइसने संसार भर के दूल्हा डउका हो जा, है नी, ते वो नारी मन के करम फूट जाए दे। कइसे? हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाए। नारी सन गोठियाबे नहीं करही, बर बिहाव करे हे, है नी, तब वो जीवन कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दू दू थोरे वो, 10 साल बीत गे, 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? त पार्वती घलो कहाथे, जब तक ते आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज शिव जी पूजा करे ल जाए गा, अउ पूजा करे ल जाए तब दू ठन चीज देखिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जटा में मई लोगन बइठे हे। हाँ, अउ जतकी जुवान पूजा करे, ततकी जुवान वो निकले जटा ले, हाँसे गा। एकर करेजा म आगी बरत हे, वो मई लोगन हाँसत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, हे भगवान, अघवा के बुकिंग करे रहिते, हमला कार बर बिहाव करिस होही तही कहा। एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त मोला काबर शादी करके लानिस? अइसे किहिस गा, करेजा म आगी बर गे। सब ल सहि जाही माता मन जी। कइसे? तीन जुवार के खवइया ए, ते दुए जुवार खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर ह मिलथे यार। दुए जुवार खा ली। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में निकाल दी। हाँ, कइसे करबे? पति के स्थिति ल देख के हम चला लेथन यार। दुए ठन साड़ी में। गहना गुठा पहिरइया ये, त रेडीमेड में काम निकाल ली। कइसे? अउ नारी जीवन में अउ नारी यही सहिबे। अभी कइसे सीट ले कर देव? सउत ही त सहिबे का कथों, सुकुरदुम हो जाथे। कइसे? नारी जीवन में अउ नारी ही त सहिबे, सब ल सहि जाही, फेर नी सहे। हाँ, ते कोनो ल बइठार के नान लेना, ओ पारा ले पारा। अउ देख डारिस नहीं, तोर भादो उजार कर दिही वो। कइसे? मोला बइठार के लेके हूं त तोर जांगर नी चलिस। कते दुखहिल बइठारे हस? वो तो बहिनी हो। काका के बेटी ये कथा सुने ल जाहूं कि तब बइठा, आई हम का जानन दाई। फट शंका, नारी जीवन में फट शंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती के मन में घलोक शंका होगे, ये नारी कोन हे? अब अघवा के बुकिंग रहिस ते हमला शादी करके कान नानिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कब आंखी उघारे दई, कहिके शिव जी ल देखत हे, तो जटा म बइठे ते कोन? बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर, शिव जी को जटा म बइठे ते कोन हे? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती पूजा करे ल गे हे, कब आंखी ल उघारे दई ते मैं पूछों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के एक दिन पूजा करत हे, शिव जी के समाधि टूट गे ददा, आंख खुल गे। अब आंख खुलिस नी, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चरण ल पकड़िस अउ कहे लग गे, भोलेनाथ, कथे कइसे? मोर मन में दू ठन संशय हे वो। अई त का संशय होगे? अघवा के तोर बुकिंग रहिस त हमला शादी करके कान नाने? वो तो करेजा म आगी बरत हे, कइसे करे? तोर अघवा के बुकिंग रहिस हे, त मोला कार बर बिहाव करे? कइसे गोठियाथस वो? कथे, जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जटा म बइठे ते मईलोगन कोन हे, तेला बता। शिव जी कथे, हे नी, तोला शंका होगे हे वो? कथे, शंका का? आंख के साथ दिखत हे, तेहा कहाथे। हे नी, ओला हम देखत हन, तेमे अउ शंका का बात हे? बता, वो जटा म बइठे ते कोन हे? शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले, वो जटा म कोन बइठे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इकर बइठो ना, ओकर पीछे हो रहा। अउ ये इकर आघू म घलोक बइठो। ले उधार जाओ, उधार दे देवो, नी खाए हे मन, कइसे लागत हे? अब पाछू आत हो, आघू म बइठे ल कहा, तुम्हर भाग ल सहारा। हाँ, ले बइठो दादा, हाँ। मैं त पहिली कहेंव इधर खसक जाओ कहीं। वो अपन अपन संगवारी नेता थे मन, ये दे। हव, डट के बइठो, इधर सामने आ जा। तहूं मन निवेदन हे दादा हो, काबर ओती जगह कम पड़त हे, डट के बइठ जा। Hello, hello. हाँ, ले बइठो, जल्दी बइठो, हल्ला वल्ला नहीं। चलो ताली बजा के भजन कथा आरंभ करो। कहे लग गे, "ऐ नी अघवा के तोर बुकिंग रहिस, तब शादी करके मोला कार नाने?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काला कथस वो? कथे, "जटा म बइठे ते कोन हे?" अइसे किहिस नी, शिव जी कथे, "त तिही पूछ ले न भई कोन हे तेला।" एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा, नारी जीवन में अउ नारी ही तेल कोनो सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, "ओ जटा म बइठे हे तेला।" कस ओ बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे, अउ ते मोर घर वाला करवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन आते? अइसे किहिस गा, कोन आ? तब तो कहे लगे पार्वती, "मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ।" ये गंगा, वो गंगा, घेरी बेरी किहिस गा, एकर तो करेजा म आगी बरत हे, वो कहाँ गंगा वंगा ल देखत रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "मैं ये गंगा, वो गंगा, ये गंगा कथस।" कइसे? नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे, अउ ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कइसे? अब ये गंगा, वो गंगा कथस। मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूं, वो गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गा। गंगा ल चैलेंज करत हे वो, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरे नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, "ओ फोकट के चैलेंज झन कर।" कथे, "हो।" फंस गे दोनों झन। माता मन झगरा होथे, तेला फोरथे अइसे। इही मन सके हमर पिराथे। हाँ, दिन भर में एक घांव फूट गे तब बरे छोकरा मन के। अब इकरा 17 घांव झगरा होय तो 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे कहिके। वो झगरा होत भारे अंगरी समझ जाथे, अब फोरही हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा अउ पार्वती दोनों में झगड़ा होगे गा। मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरे नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गा। शिव जी कथे, अरे हटाव ना पार्वती। कथे, का तोरे सेती तो हे, सब तमाशा होत हे ते। एला जटा म बइठारते नहीं त झगड़ा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट करहूं, ओ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। वो सेटिंग हे तिसने चराग, ते ऐंठ वैंठ मत, वो तमाशा हे। हव, हमर बड़ विचित्र हे, वो रामायण अउ एमे अंतर हे, मैं बता देत हंव। हव, एमे ते कम ज्यादा अइसे करहूं कबे ना, तोर कोई गुंजाइश नहीं। वो गारी भर खाबे, मैं बतात, हमन सेट करवा देन ना, वो ब्रह्मा के लकीर, ओतका म हम समझ जथन, हमर रोज के काम हे जी। अउ ते रामायण वाला मन से मिला, तहन बोला करबे ना, तब गड़बड़। हव। हेलो। सिंह सा करही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते समझ ले भैया, कार्यक्रम बिगाड़ना हे, बनाना हे। हेलो। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट करहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे, हव, फोकट के चैलेंज मत कर। कथे, देख लेबे किहिस पार्वती। अब दोनों में विवाद होथे, त शिव जी ले कहे लगे, एक ठन मन में अउ शंका हे महाराज। कइसे? ए माला पहिरे ते काय हो? संसार में तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस हो? कइसे? जाते धतरा फूल के पहिर लेते दई, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती करवात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस? अरे दुनिया में कतको फूल हे, वो फूल ल पहिर लेते, ते का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार के मन देखत होही का होही, ये पार्वती घर वाला काला जागथे दई, भूत ला जागथे, परेत ला, का मंतर जपथे, वो हम मुड़ी मुड़ी के माला पहिरे, हमर बेइज्जती नइ होथे? अइसे किहिस गा। शिव जी कहे लगे, पार्वती, ये काकर मुंडी जानना चाहत हस? जानबो कहिके पूछत हन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुन पार्वती, कइसे? ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। कइसे? पार्वती कथे, त मिहिच जनम लेथों, मिहिच मरथों, अउ ते नइ मरस, ते दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप पी डारे हस, अइसे किहिस गा। शिव जी कथे, तू सत्य कहती है पार्वती, राम नाम अमृत पान करे हंव, हे नी? अउ राम नाम अमृत पान करे हंव, एकर सेती मृत्यु मोला छुए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो पार्वती रोए लगे, माली, ते मोला सही में प्रेम नइ करस, त तो मरे जिए के चकल्लस में मोला छोड़ देहा। अगर प्रेम करते, त महू ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, पार्वती, अरे तूने राम नाम का चाहना ही नहीं किया। हाँ, अउ जे बिना मांगे कोनो ल थोरे दे देबे गा, मांगही तब देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, अब तो कहत हों महाराज। तब शिव जी करा रामचरित मानस ला, हाँ, शिव जी रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिव जी महाराज तब रामचरित मानस ला पार्वती मैया कर रखे हे। एला देवइया कोन हे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो इच्छा नइ करतिस त शिव जी बोलतिस नहीं। हाँ, तब रामचरित मानस ला उही दिन सुनाइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं प्रतिज्ञा कर डारे हंव महाराज। कइसे? दुनिया में गंगा ल चैलेंज दे दे हंव, मैं दुनिया में अइसे गंगा बहा दूहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा कहिके। अब वो गंगा ल ते बहा देते त बनतिस। एकर बर भगत मन के अवतार लेना पड़ही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी लीला रचे हे, हे ना?